अणी बात बताऊं के परशुराम जी रे पिताजी रो नाम हो जमदक ऋषि। जमदक ऋषि रे जंगल रे मायने महादेव जी रो भगत हो, सेवा करतो, पूजा करतो, पाठ करतो और काई बीने धन दौलत मतलब नहीं। जमदक ऋषि री लुगाई रो नाम रेणुका, जिकी उस समय री बात है के सतयुग री बात है। रेणुका आपरे भरतार जी रे वास्ते नहावण खातर नदी रे मायनूं पाणी भर लावती। आज आपां बाई ने केवां के भाई पाणी भर लाओ, जणे काई ले जावां आपां, बाल्टी, देगड़ो ओ। लेकिन उस समय कपड़े री पोटकी में पाणी लावती रेणुका। जमदक ऋषि री लुगाई कपड़े री पोटकी में पाणी लावती। जमदक ऋषि रो साडू सहस्त्रबाहु राजा, जिके रे काने सेना सुणो बापजी, 13 दुंबा दल चढ़े इतनी सेना। बीरी सेना अठूं निकलती के तो 13 दुंबा एक दूसरे माथे धरो कितो ढिगो रहे, बित्ती डस्ट जमती, खंक जमती, इतनी सेना ही। जिको बे राजा जी जंगल रे मायने राजा महाराजा रा काम ही होई, ओ गांव जीत्यो और अगले गांव चाल्या, अगलो जीत्यो और क्यों अगले चाल्या, करते करते इयां चाल्या। इयां चाल्या जणे रास्ते रे मायने, जंगल रे मायने जमदक ऋषि बठे बीरी कुटिया, वो राजा निकल्यो जणे बा राणी है जिकी जमदक ऋषि री लुगाई पाणी भरने गई। अर बठीने बापजी बे सहस्त्रबाहु राजा पाणी में स्नान कर रिया। स्नान करा जणे काई एक बाल टूट एक पाणी में बियो, पाणी में बियो, अठीने बा पोटकी भरे, अठीने वो बाल तिर आयो बी पोटकी रे मायने। आज रे समय में तो सा gel, serum, 7 oil, hair and care, आंवला, सरसों, हजारों प्रकार लागे, लेकिन उस समय जड़ी बूटियां लगावता बूटियां, जणे बीमारी सिर्फ सर्दी जुकाम तो दो ही लागती। आजकल तो बाईपास, सर्जरी, छल्ला, चिकनगुनिया, हजारों प्रकार की बीमारी रहेगी। खान पान सही है, क्योंकि पहला खाता रोटी तीन टाइम, आजकल वाली बायां खावे मोमोज, पिज्जा, बर्गर, यूं बीमारी आणी है। राजी भली वो के पेट भरीज गयो, लेकिन पेट रे हाथे हाथे बीमारी भी है। तो उण समय रे मायने वो बाल तिर रह्यो, जणे बा परे मर्द रो बाल देख कर कियो कि वो बाल इतो सुंदर है, इरो मालिक केड़ो कोई। परे मर्द री उपमा करी, जणे बा पोटकी रे मायने पाणी नी भरीजियो। एकर भरियो नी भरीजियो, दूबर भरियो नी भरीजियो, तीसर भरियो नी भरीजियो। बा समझ गई कि बापजी कुछ ना कुछ गलती वेगी। गलती वेगी जणे भगवान ने कहे, हे भगवान, मने माफ करो, माऊं गलती वेगी, आज रे बाद में नी करूं। इतो कियो, भगवान राजी हो गया। आजकल तो कई धूप पर दिया करा जण के बापजी राजी हुए तो हुए, तो नहीं हुए। बा कीधो, पोटकी भरर घरे गई, जणे जमदक ऋषि कहे कि रोजीना तो तू 10 मिनट, 15 मिनट में आ जाओ, आज 1 घंटो कीकर लगायो? जण के बापजी एड़ी एड़ी बात हो गई, जण के ई पोटकी ऊं नी नहाऊं, तो पाछी दूजी पोटकी भर ला। बा दूजी पोटकी भरने गई, जिते राजा जी नवा धोवा तैयार करिया, बे देख्यो कि भई लुगाई कुण है, खने गया, रामा सामा कीधा जणे बे तो कहे, जीजो जी, क्यों बेन रे घर आळो सहस्त्रबाहु राजा। के अठे, के अठे अबे म्हे तो आगे जंगल में जा रिया, आगे कोई गांव देख शिकार कर। जण के बापजी, अब इतनी दूर आवड़ा म्हारे घर भोजन कर जाओ। आ उस समय चाल री, आज भी चाल री। बडेरा रे केवड़ा अपणे घरे आवड़ो भूखो नी जाणो चाहिए। आपां भली छो रहता भूखा, लेकिन नी जाणो चाहिए। जणे राजा जी के, साली जी, घर पूठियो न्यूतो है के हिगरी है? अब घर पूठियो तो गयो राजा जी एकला, हिगरी हो गयो फौज। जणे देवी भी कह दियो, बापजी, मूली तो पाना हाथे चोखी लागे, तो आप तो हिगरी पहुंचो। जण के देवी, म्हारे गांव रे मायने, मेल रे मायने आने लोगों रो खाणो बनावा तो 6 महीना, 7 महीना लागे। और तू के 10 मिनट में भोजन करा दूं। के बस बापजी, मैं तो आपने निमंत्रण दीधो जिको दे दियो, आप तो पधारो। जण के जाओ, 5-10 आदमी ने म्हारे हाथे ले जाओ, सैनिकां ने, जिको आपरी सहायता करी। जण के बापजी, मने की नी चीज। इतो केर घरे गई, घरे जार भरतार जी के भले थने समय क्यों लाग्यो? के बापजी, आपरा हाडू जी आवड़ा जिका मैं निमंत्रण रो, भोजन रो निमंत्रण दे रही। जण बे के देवी, आप तो आप अड़े फल फ्रूट हवा खा टाइम पास करा, बठे आने कट कीकर जिमावां? के बापजी, मैं तो नेतो देर आगी, नेतो देर आगी। जणे बे जमदक ऋषि के बे करा काई, फोन कीधो भगवान ने, भगवान रा फोन नंबर है 108। गले में माला फेरा पे 108 री। कोई हवन करा बीं में आहुति देवा 108। कठी रोड पर भचीड़ो पड़ो लागे जण फोन कीने करा एम्बुलेंस ने? 108। ए 108 नंबर, आज 108 नंबर फोन कीधो जण ऊपर सूं ब्रह्मा विष्णु महेश कामधेनु गाय हाथे बैठ जमदग्नि ऋषि रे आश्रम में आया, कहा बोल के बापजी एडी एडी बात है, लुगाई बठे गई आपरा तो बेनोई ने देख बगनी रेगी जिको नेतो देर आगी घर सिगरी। अबे हजारों री भी जनसंख्या में तो फौज, अर म्हारे कने बापजी खुद री फाफा पड़े जण म्हे बाने कीकर जिमावां? जण के म्हे आया के वा ठीक है, आया जण के आप तो भोजन वाला ने किने खाणो खिलाणो है जिकने बुलाओ। बुलाओ। जण के बापजी हाल ताई तो काई कीधो ही कोनी, के आपने तो कहूँ बुलाओ। जण रेणुका जार राजा जी ने कहे, चालो खाणो तैयार है। जण वो के देवी मजाक कर रिया हो के आप? 6 महीने रे मांयने खाणो तैयार होवे, आप तो 10 मिनट दिया है गेप री। जण के अबे बापजी आपने विश्वास नहीं है तो 10-20 जणा ने भेजा, पतो करवा लो। जण माने राजा जी कियो के जाओ, देख रहो खाणो बणियो के नी बणियो। अबे वे खाणो बणना ने देखने आया, जण के खाणो तो अठे ही कोनी, के आप तो अठे बिराजो। बिराज्या बाजोट लगाड़ो थाली में के काई चीज है, के काई लाओ, जण के नहीं आप तो मांगो। जण के सा बिदाम री कतली, आ थाली में बिदाम री कतली। के गुलाब जामुन, के ओ गुलाब जामुन, खीर, के आ खीर। क्यों भगवान रो हलवाई भगवान होवे जठे काई चीज री कमी नी। बे खाणो वाणो खार बे के पाछा आवां जावां, भले खाणो बची के नी बची, अने आपां तो जीम री हालां। जीमा जूठा कर राजा जी ने कहा कि राजा जी खाणो स्वादिष्ट है, म्हे तो जीम रहा। जणे सैनिकां ने कहे राजा, क्यों अहंकार सबूं आदमी रो विनाश काले विपरीत बुद्धि। अहंकार कदे किने नी करणो। अहंकार करिया डोकरा कहता, नीति में चालणो, अनीति में नी चालणो। नीति में चाले जिका पूजीज्या, अनीति में चालीजे जिका मरिया। तो नीति में चालणा, अहंकार आ गयो बीरे, जब वो कहे कि म्हारी सेना ने मैं खुद 5 महीना 4 महीनों पहला भोजन नी करूँ, आ 10 मिनट में खाणो तैयार करे, जण सेना ने कहे कि थे तो जाओ और एक रे हाथे पांच-पांच टाइम रो भोजन करो। तो जंगल में कठे भोजन है, आज तो दब दब टिक टिक जीमो। अबे बे बठे गया, भोजन करे, दरिया लागे, बाजोट लागे, थाली लागे, भोजन एक एक आदमी जीमण वालो 10-10 टाइम रा जीमे, फाटण लाग गया शरीर। तो ज्यादा भोजन करो जण पेट फाटी, फाटण लाग गयो। जण बाने सैनिकां ने कियो के बापजी ओ कीकर, के बापजी भोजन घणो कीधो, के अठे मरो जिके नाम तो आगे रण में मरां, काई काम तो अठे काई मरो, थाने तो रूझे जितो जीमो। वाह ठीक है सा, रूझे जितो जीमो। और भगवान ने कहे कि सा खाणो कम पड़ रह्यो, जण खने तलाव भरियो, खने तलाव, महादेव जी सरो हाथूं आशीर्वाद दियो, तलाव ने बणा दियो खीर सागर, खीर पूरी। अठीने लारे पहाड़, पहाड़ माथे हाथ फेरियो, जके पहाड़ ने बणा दे 56 भोग। अबे राजा जी आया, राजा जी आर देखियो कि भाई खाणो सब रेडी रेट है, कि अबे आप ही जीमो बापजी। राजा जी रे बाजोट बुजोट लगार खाणे री तैयारी करी। अब खाणे री तैयारी करी, बे जी बैठे ने जीमे ने कान में आवाज आवे गुड़मुड़, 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 क्योंकि मायने जमदग्नि ऋषि आहुति दे रियो, हवन करा जणा बापजी भगवान राजी गयो। आहुति देतो देतो देखियो तलवार काढ पर्दो साइड में हटा देखियो कि मायने जमदग्नि ऋषि तैयारी करियो, तीन हलवाई ब्रह्मा, विष्णु, महेश। जण बीरे काई है के मन में कपट आ गयो। कपट इयां आयो के बापजी, अगर ब्रह्मा, विष्णु, महेश म्हारे हाथे हो जावे तो मैं तो जावे जिके देश में जंग जीत लूं। जण आपरे साली जी ने कहे कि एक शर्त है म्हारी। जण साली जी भी समझ में आ जावे कि माने पहले ही मैं तो घरवाला ने बिना पूछी हिगरी रो नेतो देर आ गया तो ठीक है कि घरवाला कोई ढंगर आ जण काम पड़ गयो, नहीं तो भूखा ठोकी तर बेइज्जती हो जाएगी अलग। के बाने पूछ रहा हूँ, के जा पूछ रहा, पूछने गई के सा आपरा हाडू जी के एक शर्त माथे जीमूं, अब शर्त हाँ करो भरूं के मना करूं। जिको आदमी ब्रह्मा विष्णु महेश ने आपरे घर रे मायने काम करने बुला सके, वो काई भी कर सके। पलक लगा, ध्यान लगा देखियो के बीरो माथो पड़ियो माइंड, के इने तो ब्रह्मा और विष्णु और महेश चीजे। जण वो घरवाली ने पूछे, हेंग जीम लिया? के हाओ हेंग जीम लिया, आपरा हाडू जी रिया। जण वो हाथ जोड़ ब्रह्मा, विष्णु, महेश तीनां ने कहे, बापजी म्हारो काम नी हुयो, आप तो पधारो। क्योंकि म्हारा हाडू जी ने कपट आ गयो और वचन दिया बाद रे मायने मने गर्दन भी कटाणी पड़े तो ही कटाऊं। ठीक है, ठीक है। जणा ब्रह्मा, विष्णु, महेश कामधेनु गाय माथे निकलिया, निकलिया अठीने राजा जी देखी के भाई गाय तो जा रही है, कमाण माथे तीर लाग्यो, छोड़ियो, पहलो तीर लाग्यो गाय रे खुर माथे, जिके री मेहंदी रे मजीठ तंबाकू आ बणी। गाय नी रुकी, दूजो फेंक्यो गाय रे गले रे खने गर्दन खने लाग्यो, जिके री आपणा देवासी समाज में गाडर राख्या करे। राखे? आ बणी, आ बणी। जमदग्नि ऋषि ने रीस आगी, रीस आगी जण जोर ऊं आवाज लगी, परसा, परसा, परसा। के परशुराम जी अवतार लीधो, अवतार लीधो और जार के सा प्रणाम पिताजी, आदेश। के नस काटणी। के किरी काटूं? अब और तो किरी काटे, थारी माई परेशान करे, इरी काट दे। ठोकी मारे, गर्दन ही परसे री जिको धड़ रह गयो बठे, गर्दन पड़ी जार मातृकुंडिया मेवाड़ में। आज आपण अठीला जिका पुष्कर हरिद्वार जावां, बठीने मेवाड़ साइड वाला मातृकुंडिया जाया करे सा, तीर्थ स्थल है। अबे के अबे राजपूतां रो सर्वनाश कर। के कठूं चालू करूं? के थारा मासो जी बैठा अठूं चालू कर। बठूं मासा जी रो माथो काट्यो, धरती रे माथे जितना भी राजपूत है सबने काट मार दिया। मार और पाछो पिताजी ने आर कहे के आलो पिताजी, आप जिको काम कियो वो मैं कर दियो। अबे के अबे मांग, मैं थारी काम सूं खुश हूँ। के मांगूं काई बाप जी? के बस मन में आवे जी मांग ले। के इयां है बाप जी, मांगूं जणा आप देवो जणा तो मांगूं। के नहीं, मांग। के आवण वाले समाज रे मांयने लोगों ने ध्यान पड़ी के परशुराम आपरी माँ रो माथो काट्यो, तो मारे माथे लोग बाप जी थू थू करी। तो के मारी माँ रो माथो पाछो लगवाओ। के वा तथास्तु, इतो कियो और माँ रो माथो पाछो लाग गयो। पछे कियो के क्षत्रिय ई धरती पर नी दिखणो चाहिए, तो नी चाहिए बाप। बीरे वजह सूं सात बार धरती को क्षत्रियहीन कीनो। पृथ्वीराज चौहान आपरे माली बनने रे मांयने सबूं बड़ो हाथ पृथ्वीराज चौहान। के पृथ्वीराज चौहान सा वीर तेजस्वी, बांणी गाथा तो गावां जिती कम है, लेकिन ए चीजां तो आपने हर जगह किताबां में मिल जाए, लेकिन मारे खने जिकी चीज आपने किताबां में नी मिले। के पृथ्वीराज चौहान सा के 20 हाथियां तो बळ बीरे मांयने, 20 हाथियां ने मतलब एकलो लड़ ले तो मदमस्त होड़ा हाथियां ने, 20 हाथी ने मदमस्त होड़ा, जिका गांव रा गांव उजाड़ दे एक हाथी। और शरीर पर बीरे कुंटलां रो भार, कुंटलां रे भार रे मांयने जिके बीरे मांयने मेन मेन जिका भार आ, के 10 दून दाके पीठ ढाल, 3 दून दाके पहने कंठ माल, 7 3 दून दाके पहने कवच, 62 किला री हाथ में तलवार। ओ इतो भार पृथ्वीराज चौहान माथे। अबे खाण पाण बांणो, खाण पाण आपां तो दो रोटी खावां, तीन रोटी खावां तो हांप जावां। और अमल उमल लावां जणे कोई तोलो 2 तोला अमल आपणे मोकळो ही है। और आज रे समय में तो 2 तोला अमल होवे, पुलिस वाला पकड़े तो बाप जी जमानत नी करे। उण समय रे मांयने पृथ्वीराज चौहान अमल खावतो सा के भख जाए भट्टी दो सुरा अमल पान। दो भट्टियां रो अमल पृथ्वीराज चौहान एक समय में अकेलो खावतो। भख जाए भट्टी दो सुरा अमल पान, 4 कोस तक चूके ना बाण। 4 कोस तक बाण नी चूकतो। हाँ, लियो, वही लियो। अरे, रख दो एक लोटो। नहीं, नहीं, स्टील लोटो ला, एक मिनट लाओ, एक मिनट लाओ, लाओ, लाओ। ठीक है। लाओ, लाओ। भख जाए भट्टी दो सुरा अमल पान, ए सुरा। और तुर्काणी तोड़ हिंदुआणी कीनी। के रजपूत मरे पिछले रण में, कोई नहीं है छत्री इनमें। और भारत री शान रखण वास्ते चंद भाट, जिको पृथ्वीराज चौहान रो राव हो, वो और पृथ्वीराज चौहान, चारों तरफ हो रही हाहाकार, दोनों ही तेगस मर गए एक दूजे को मार। और मरिया बाद में दोनों रा धड़ खड़ोया, जिकी सेना मारी 1,30,000। बिना माथा रा आदमी 1,30,000 सेना ने मारी सी। जणा ऊपर आकाशवाणी वी कि हे पृथ्वीराज, तू मर रियो, थारे साथे आठ चीजां हमेशा रे लिए विलुप्त हो जासी। और जिस दिन आठवीं चीज विलुप्त वे, आ धरती इयां जिकी इयां वे जाई। ए चीजां, कई चीजां तो विलुप्त वेगी और कई जीवता रही है तो भळे देख लिया, लेकिन जिस दिन लास्ट चीज विलुप्त रहेगी, बी दिन धरती खत्म है। लारे भी धरती दो तीन हेला खत्म हुई है। जणा आठ चीजां काई?